अने कांई बच्यो चिंटू री मम्मी, हमें सुणवा ने कांई बच्यो? मने कांई नी सुणनो चिंटू री मम्मी, मने तो ओ ईज धोखो आवे। देखो थे, मारी जेठोणी अकेली कोमा में गी, मने नी लेन गी। जीजी, तावड़ो तो बिजा जोर को पड़े। हाँ छोटी, धूप तो बहुत ज्यादा ही, लेकिन खुशी की बात की है कि आपां को काम टाइम पर होगो। हाँ, ओ तो है, ओ तो सुबह बेगा गया ने, जण जल्दी नंबर आयगो, नी तो भीड़ देखी। हाँ, और ओ सबूं ज्यादा जरूरी काम हो। ओ चिंटू री मम्मी। अरे काकी सा, आओ, आओ, बैठो। ओ चिंटू री मम्मी, आज थो सिद गया था? मूं सुबह ही थोरे घरे आई थी, थे मने दीखिया ही कोनी था, सिद गया? अरे हाँ काकी सा, मैं अर जीजी कॉलेज गियोड़ा हा। कॉलेज गया था? कोई वास्ते? अरे क्यों कांई काकी सा, जिया अर चिंटू बीनणी दोनों कॉलेज के मायने आयगी पछे, जका हूँ कॉलेज की फीस भरबा ने गया। ओ चिंटू री मम्मी, हमें क्यों पैसा रो बिगाड़ो करो हैं? घणा पढ़ाई लिखाई न कोई करनो है टाबरा ने। और चिंट्या री बू तो थोरी बीनणी है, बीनणिया ने अतरो कुण पढ़ावे जको? अरे काकी सा, पढ़ाई लिखाई तो बहुत जरूरी है। पढ़बा लिखबा हूँ इंसान ने ज्ञान होया करे, ई वास्ते इंसान ने हमेशा पढ़तो ही रहनो चाहिए। हाँ, जीजी सही केवे। ओ जीजी भाई, एड़ी कोई बात नी है। मन्ने देखो, मूं कदे स्कूल रो मुंडो नी देखियो, कदे स्कूल रे हामी तो छोड़ो, लारा करी नी निकली, पर तोय मारे मायने जतरो ज्ञान है के उतरो किण मायने ज कोनी। काकी सा, थाका ज्ञान ने कुण नावड़े, कोई कोनी नावड़े। पर बाहर कानी तो देखो भाईयो, मैं तो बहू मेर बेटी में भेदभाव करूँ कोनी, ई वास्ते दोनां ने पढ़ाऊँ। ओ हाची, मूं तो घणी ज्ञानी हूँ। मारी माँ तो है नी मारे अतरो थुथको नाकती थी, कहती थी, अतरो ज्ञान है तोरे मायने, निजर परी लागी तोरे। काकी सा, अधूरो ज्ञान हमेशा खतरनाक होया करे। ई वास्ते जरूरी है कि पढ़ाई करो, ताकि इंसान ने हर चीज को पूरो ज्ञान होवे। ठीक है छोटी, मैं चालूं, थोड़ी देर आराम करूं। हाँ जीजी, ठीक है। ए जीजी भाई तो यूं इज बातां केवता रेवे हैं, ज्ञान रे वास्ते पढ़ाई लिखाई री कठे जरूरत है, ज्ञान तो यूं इज घणो विले, और मारे ज्ञान री तो मोटा मोटा लोग तारीफां करे। हाची। मम्मी जी। अरे चिंटू बीनणी, काई हुयो? इतना जल्दी जल्दी कियां भाग रहा हो? मम्मी जी। ए बकरी रे ज्यूं कोई मैं, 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 मैं करे, आगे ही तो बोल, कोई वियो? मम्मी जी, वो काकी सा की जेठाणी जी गिया परा। गया? मारी जेठाणी गई? सिद गई? अरे सिद काई काकी सा, थांकी जेठाणी जी कोमा में गई परी। हैं? कोमा में? कोमा में गई? ए हमार मूं थोरे घरे आई जण तो वठे चौक में बैठी थी, मूं वीने घरे छोड़न आई। अतरी देर रे माय कोमा में ही परी गई। लो थे। ओ चिंटू री मम्मी, देखो थे हैं, आ मारी जेठाणी कत्ती लपकूड़ी लुगाई है, इने एक जगह बैठिया झक्की नी पड़े, हाची है। हेंग दिन फदक फदक अठीनू अठीने, अठीनू अठीनू भागती ज रेवे। मूं हमार आई थी जणे इने घरे छोड़ेन आई ने, इतरी देर रे माय देखो ठेठ कोमा में परी पूगी। वाह भाई वाह। काकी सा, ओ थोने ठा नी है चिंटू री मम्मी, मन्ने ठा है इन लुगाई रो। आ लावा लेवती हेंग दिन अठीनू उठीनू काई वास्ते भटके, बेस लेवा रे खातिर, सीख लेवा रे खातिर, हाची इन वास्ते भटकती फिर। थो मने बताओ के एड़ो तावड़ो पड़ रियो जोर रो है, एड़ा तावड़ा रे मायने लोग घर ही नी छोड़े, हेन आ घर छोड़न कोमा में परी गी ठेठ, बताओ थे, हैं? नी, कठे जरूरत थी हमार जावणी, ठंडा पोर रा परी जावती है, सामी चौमासो आवतो, बरसात वेवती, जणे परी जावती है। पर इनु नेटाव नी वियो, आ होचियो के काकी सा ने ठा पड़ जाए ने वा जान कठे बेस नी लेन आ जावे, जको पहली भागी, एड़ा तावड़ा रे मायने परी भागी, देखो थे, हैं। ए भाई, ओ चिंटू री मम्मी, लुगायां हेंग केवे केवे जे के थोरी जेठाणी सीधी घणी, भोली घणी। मन्ने ध्यान है वा केड़ी है जकी, एक नंबर री चंट लुगाई है, हेंग दिन अठीनू अठीने, अठीनू अठीने भागती ज रेवा। अरे काकी सा, काई बोलो थे? ए, मने बात करन दे नी, विचे विचे कोई वास्ते बोले, हैं? और थोने ध्यान है चिंटू री मम्मी, मूं कठे जाऊं के जणे मारी जेठाणी ने हाथे लेन जाऊं, हैं? भाई नी जेठाणी जी, आपां हाथे चालां, साथे चालां, चोखी लागां, हैं? हाची ब्याव चावा रा क, मौत मरतन रा क, गीत गाल रा, की काम वे के मूं घर रे बारे जान हेलो पाड़ूं, ओ जेठाणी जी वठे गीत है, चालो काई, हैं? एन वीने देखो थे, कोमा में गी तो मने हेलो ही नी पाड़ियो के कोमा में चालो काई, बताओ थे। अरे, काकी सा कोमा। तो कोमा में काई थाने बतार जाएगी। पिंटू मम्मी, हाची कीजो, हाची कीजो, ए लक्खण खराब है के नी है ना, है? मूं है नी, थाने ध्यान है हमारे वे रामचंद्र जी रे घरे रातीजोगो है तो, मूं रात रा है नी 11 बजे इने घरे हामी हेलो पाड़ियो। मूं कियो, भाभी सा, मूं रातीजोगा में जाऊं, थो चालो काई है? हेन मैं इने लेन गी थी। आ घरे आके मूं ऊबन एक हेलो नी पाड़ सकती है के देवरानी तू ही कोमा रे माय चाल ली काई? नी पाड़ियो, नी पाड़ियो, देख लो थो। मम्मी जी। पिंटू री मम्मी, मूं तो घणी भोली हूँ के जणे मूं हैंग जटे इने हेलो पाड़े ने हाथे लेन जाऊं। आ तो नी लेन गी। काकी सा, थाने ध्यान है कोमा। ए मूं बात करे री हूँ, थू विचे वास्ते काई काई बोले। बोलबा ई तो कोनी देवे की। ओ चिंटू री मम्मी, थोरे बीनणी ने हमजाओ कोनी के दो बड्डा बात करे वटे बीचे नी बोलनो चाहिए। नी चिंटू री मम्मी, कोई मत को, काई मत को थो, हाची मारो जीव तो घणो पावे रियो है। थो मने अब कदी मत कीजो के थोरी जेठानी चोखी है नी, यूं है नी, व्यूं है नी। हमें मूं ई कठी जाऊंला नी, ने हेलो नी पाड़ूला, देख लीजो थो, है। ओ आयो ब्याव है, आगला महीना में है, वो पड़ोसियां रे ब्याव है, मूं ई गीत गाळ में जीमा ने हैंग जटे जाऊं, मूं इने हेलो नी पाड़ूला, नी पाड़ूला चिंटू री मम्मी, मने नी लेन गी कोमा रे माय। देखो थे अकेली अकेली कोमा में परी गी है। भगवान उठा ले मने। मने कोई मत समझाईजो थे, कोई मत समझायो। मूं देराणी रेगी तो कोई वेगो नी, मूं देराणी हूँ तो कोई वेगो। विनो फर्ज नी बणतो के एक बार मने के, मूं हमेशा पूछूं, वा मने नी पूछ सकती के देराणी कोमा रे माय चाल ली काई? नी पूछ्यो, नी पूछ्यो। वा होच्यो के देराणी ले जाऊं तो इने ही बेस आ जाएला हाथे हाथे, इन वास्ते नी लेगी। अब अकेली दो दो बेस लेन आई, देखजो थो। मूं कोई घणो टाइम थोड़ी लगाऊं, वा तो इने तैयार वेबा रे माय 4-4 घंटा लगावे, तोय मूं विने घरे ऊभी रहूं, वे तैयार वे जणे चालां, वे जणे चालां। मने केवती तो मने कोई तैयार वेणो, मूं दो जोड़ी कपड़ा घाल बैग में भीर वे जाती। पर मने तो पूछ्यो ही कोनी। देखो थे राम जी, राम राम, केड़ो जमानो आयो है, जेठानी अकेली अकेली कोमा में गी न देराणी ने नी लेन गी, राम जी। देखो तो, नी चिंटू री मम्मी, मारो जीव तो दुख पावे रियो है भाई। देखो तो कोई क्यों भले है नी, आत्मा तो दुख पावे री, अकेली अकेली कीकर गी, मने की कोनी लेन गी, मने नी लेगी। देखो थे, काश मारे हाथ में होतो तो मैं अबार ही भेज देती। पर लेन कठूं जावे, लेन कठूं जावे। ए जेठाणियां तो अकेली अकेली घूमबा में राजी है, ओ देराणियां ने हाथे ले जावे तो ए सोचे देराणियां नी घूम ले कठे, काई फर्क पड़ जावतो, मूं ई कोमा में घूमे न पाछे आ जावती है, पर नी लेन गी, मने नी लेन गी, देख लो थो। अरे काकी सा, सुणो तो सही। तोरी मम्मी, हमें सुणन ने कोई बच्यो, मने कोई नी सुणनो। मने हेंग दिन तो हमेशा लुगायां हमजाती है, भाई जेठाणी ने हाथे राखिया कर, जेठाणी रो केणो मानिया कर। हमें जेठाणी अकेली गी जण मने पूछ्यो कोनी, हमें कठे गी वे लुगायां, मने क्यों नी लेन गी कोमा रे मायने जेठाणी, क्यों नी लेन गी, मने न्याय चाहिए। ध्यान ही कोनी कोमा काई। पर वा होच्यो के आईने कोमा रे माय ले जाऊं तो देराणी ने चाय पावणी पड़ जाए, कठी नाश्तो करावणो पड़ जाए। ए काई वे तो एक कचोरी मिर्ची बड़ो खाई लेवती तो मैं कोमा रे माय जाए ने एक कचोरी मिर्ची बड़ो खावती, कोई घणा तो नी खावती, दो कप चाय पी लेती तो काई वे जावतो नी, पर मने नी लेन गी, अकेली अकेली घूमण गी कोमा रे माय। देखो थे। ओ मूं तो पनीजन आई थी नी, जदू ही मने ध्यान थो के आ जेठाणी एकल खोलडी है, पर कोई मारी बात ने मानी कोनी, मारा हाउजी नी मानी, थोई नी मानी, पर हाची चिंटू री मम्मी, मूं केवूं के थोने मारी जेठाणी एकल खोलडी है, देख लो, अकेली अकेली गी है कोमा रे मायने, मने नी लेन गी। काकी सा, थाने ध्यान है कोमा। ए रे राम जी, मूं तो है नी घणो ही राख्यो तो जेठाणी रो, घणो ही राख्यो हाची। मूं पीरू आवती जतरी वारी ने बेस लेन आवती, कठी जावती तो इने हाथे लेन जावती, इने पूछती, हैं? अरे हमें कोमा में गी तो जेठ जी रे चाय कुण वणाई लारे? मूं तो नी वणाऊं, हमेशा तो मूं वणाई दे देती, आ कठे जावती जण मने बताई जावती, पर हमें कोमा में गी जण मने बताई ने नी गी नी, हमें मूं चाय नी दूं। हमें तू कोमा रे माय जेठ जी ने साथे लेन जान भले वटू आन चाय वणा, मूं तो नी वणाई दूं। बोलबा तो द्यो। मने काई बच्यो चिंटू री मम्मी, हमें सुणवा ने काई बच्यो, मने काई नी सुणनो चिंटू री मम्मी, मने तो ओई जो धोखो आवे। देखो थे, मारी जेठाणी अकेली कोमा में गी, मने नी लेन गी। ए कठे मौत मरतन रो रोवा रो काम वे के जठे तो मारी जेठाणी मने घणो ही लेन जावे, वण ठा के वठे तो ओ ओ करना है। कोमा चोखी जगह है के पछे वठे घूमने ने खावने ने पीवने चोखी चोखी चीजों मिले, इनो वास्ते मने नी लेन गी। देखो थे। ए भाई, मूं हमार घरे सामने कराई थी, विने कोमा में जावणो होतो तो तैयारी तो पहली ही थी के विने चिंटू री मम्मी है, एन टाइम पर थोड़ी तैयारी करी है, पहली ही तैयारी करियोड़ी वेती थी है। मूं हमार सामने करी तो निकलन आई थी, मने कह देवती के देराणी मूं कोमा में जाऊंला, हमार थोड़ी देर पछे तू ही चाल जे, तो मूं रुक जावती, मूं ही जा परेवती, है के, पर मने नी कियो, वा तो होचियो, आ वटी ने जावे नी, तो मूं लारू छाने छाने परी जाऊं, देख लो, छाने छाने गी हाची। अरे काकी सा, थे अठे बैठा हो और बठे थांकी जेठाणी जी? ओ जीजी भाई, मने हेंग ध्यान है, मारी जेठाणी कोमा में गी जको केवा ने आयो थे, मने हेंग ध्यान है, अब रेवा दो, रेवा दो, हेंग जणा के ही हमें चिंटू री मम्मी मने आए आए ने, मने ध्यान है। थाने ध्यान है तो फेर थे अठे काई बैठा हो, चालो हाल चाल पूछबा ने चालो कोनी? ओ जीजी बाई, मूं काई वास्ते मिलवा ने जाऊं? नी, चिंटू री मम्मी, मूं काई वास्ते मिलवा ने जाऊं? वा गी जणे मने पूछ्यो तो जीजी बाई, वा पूछ्यो तो मने? मने नी पूछ्यो वा, वा मने बिना पूछ्यां गी। छोटी, जी काकी सा कने की यान की बातां करे? हैं? ए, बिना पूछ्यां तो गी जकी गी, मने हाथे ही नी लेन गी। देखो थे, हैं, मने हाथे लेन जावता जोर आयो वीने, मने हाथे नी लेगी, मने पूछ्यो कोनी, जण मूं काई वास्ते मिलवा ने जाऊं चिंटू री मम्मी? मूं तो नी जाऊं। काकी सा, थाने ध्यान भी है को मां काई हुए? जीजी बाई, कोई कोई वेणो है, कठी रिश्तेदारी में कोई काम वेलो जणे, जियां शादी रे माई हल्दी न फल्दी रो, आजकल 17 फंक्शन वे के कोनी, मेहंदी न फेंदी न, जियों को माई कोई फंक्शन वेलो तो बठे गी परी परी, मने नी लेन गी हाथे। हैं? काकी सा, मैं ई वास्ते ही सुबह केवे ही कि अधूरो ज्ञान खतरनाक होया करे। इंसान ने पढ़तो लिखतो रहणो चाहिजे ताकि बिने ज्ञान मिले। अगर थे भी स्कूल गया होता और पढ़ाई करी होती ने, तो थाने आज ओ अधूरो ज्ञान कोनी होतो। को मां कोई शादी ब्याव कोनी है, कोई फंक्शन कोनी है, एक बीमारी है जिके मायने आदमी बेहोश हो जावे और पाछो बिने कद होश आए की ध्यान कोनी पड़े। कोई कोमा एक बीमारी है? मने तो ध्यान ही नी है तो, हैं, मने तो ध्यान ही कोनी है तो। हाँ, बीमारी है, लेकिन थाका अधूरा ज्ञान हूँ थे तो इने का ठा काई काई बना दियो। ई वास्ते ही किया करे, शिक्षा बहुत जरूरी है, क्योंकि बिना शिक्षा के अभाव में लोगां ने कोनी ज्ञान हो सके। हाँ, सही केवे जीजी, ई वास्ते पढ़ाई लिखाई जरूरी हुया करे। थाने तो ओ ई कोनी ठा के कोमा एक बीमारी है। और ई वास्ते ही घर के मायने चाहे बेटा है, चाहे बेटी है, चाहे बहू है, चाहे कोई भी है, बिने जित्तो हो सके पढ़ाओ लिखाओ, बिने साक्षर बनाओ, क्योंकि अनपढ़ के वास्ते तो कोमा भी एक फंक्शन है। मैं जाऊं बेऊ मिलवा ने हॉस्पिटल, आणो वे तो आ जाइजो। हाँ। काकी सा, थे तो अपने आप ने बहुत बड़ा ज्ञानी बतावा ने अबार थोड़ी देर पहली, हैं? मैं तो स्कूल के लारा करी कोनी निकली, तो ही ज्ञानी हूँ, इयां बियां पढ़बा की जरूरत ही कोनी। अब काई हुयो? समझता काई है ता, मूं तो ज्ञानी ज हूँ, हैं? ओ चिंटू री मम्मी, मने तो ज्ञान री घणी बातां आवे, पर मारी जेठाणी कोमा में गी परी, थारी लुगाई अठे मने ज्ञान देवे, ऊभी ऊभी, ए वही है, मारे कने टाइम कठे, ए, मारी जेठाणी कोमा में परी गी। ए जेठाणी जी, अरे, मैं ही मिल रहा हूँ।